मुझे बहुत अच्छा लग रहा है और ये मेरी पहली फिल्म है। मैं छत्तीसगढ़ी में बोलूँ कि हिंदी में बोलूँ? छत्तीसगढ़ी में बोलता हूँ, छत्तीसगढ़ी पिक्चर करत हों तो, है नहीं? पहली तो आप सबो मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम यशवंत है और मैं यहीं रहता हूँ, ब्राह्मण पारा, राजनांदगांव के। और जैसे कि आप ला पता है कि ये फिल्म के मैं लीड एक्टर हरों और ये मोर पहला फिल्म हरे, मोला बहुत खुशी होवत है। और मैं आप सब ला बताना चाहूँ कि भाई, ये सिर्फ मोर फिल्म नहीं है, ये पूरा राजनांदगांव की फिल्म हरे। काबर कि राजनांदगांव में शूट हो है, राजनांदगांव के कलाकार है, राजनांदगांव के इतना सारे कलाकार आप मन देखो फिल्म के माध्यम से, देख के इतना मजा आने वाला है ना कि राजनांदगांव वाले मन हा थोड़ा दिन बाद बोले चालू कर दी कि भैया, सरकारी दामाद मतलब राजनांदगांव के फिल्म। और जे दिन राजनांदगांव वाले मन ऐसे बोलही, मतलब दिल से हमन ला बहुत खुशी होही कि राजनांदगांव वाले बर हमन इतना अच्छा फिल्म बना देन, ओमन ला बहुत पसंद आइस। राजनांदगांव में कहाँ कहाँ पे शूटिंग? राजनांदगांव भैया दीवान पारा में होए हे, ब्राह्मण पारा में होए हे, दिग्विजय कॉलेज के पीछे में होए हे, ममता नगर में होए हे, अपन फ्लाईओवर होए हे, गौरव पथ होए हे शूट। मतलब राजनांदगांव का जितना मेन लोकेशन है, पूरा हमन कवर करे के प्रयास करेन हे फिल्म के माध्यम से। शुभ नाम? मोर नाम यशवंत आनंद है।